एक गोसा पड़्या तड़ै आग बाळ ले, होक्का ए पी ल्यूंगा, चा तो अपणे नसीब में सै कोनी। कित पड़े सैं गोसे? देख्या कोनी तमने तड़के क्यूकर करण लाग री थी? बेरा ना म्हारी किस्मत में इसे फोड़े क्यूँ लिख दिए राम नै। इसा हंसता खेलता परिवार था, अर इसका किसे की नजर लागे ना, जिब न्यू लाग जाया करे। सही कहण लाग रहे हो, लागी तो नजर ही है, नहीं तो पहलां कितने सुथरी ढाल रह्या करते सारे। किसे चीज की कोई कमी थी ए कोन्या। नजर लागेगी निरभागां की, और लागी ना किसे की। इब चाहे किमे कह ल्यो। बाबू, माँ। हाँ बेटा। थम याड़ै क्यां तै बैठे सो? पंखा नीचे बैठ जाओ जाके नै। ए बेटी, हम तो अड़ै ठीक सां। अच्छा, चलो ठीक सै। चाय पी है के बना के लेके आऊं? ए, कित तै चाय पी बेटी, हम तो चाय की बाट में बैठे हां। को लिया हो तो जा बेटी, भला हो तेरा, लिया एक चाय की घूंट बना के। फिर बाबू, मंजू थी घर नै, बोल देंदे, बना देंदी वा। ए बेटी, कई बार बोल लिए, लिकड़ी ना भीतर तै। कोई ना, ले मैं ल्याऊं बना के। बना ले। सुणै जिब नै। देख, एक या भी तो सै बहू, हैं? या भी तो किसे माँ बाप नै संस्कार दिए होंगे इस ताईं। बस सारी कमी संस्कारां की होया करै है, और किसनै रोवै सै, इसनै देख के सीख ली तो ही बहुत सै। तड़कै लाग ज्यो हो रोण, रोण आळे थम थोड़े हो। अर इतनी आड़ै बैठे हो, न्यू कही थी खेत में जाके गद्दे काट ल्यो। है बेटा, चाह की घूंट ताई पी कोन्या है। आहा, चाह की घूंट ना, उठ के चाह जोगा काम भी करणा होंदा होगा। जाके ना, अर वो भरोटे काट ले जाके, इतना उसका ताऊ का ट्रैक्टर लेकर जाके क्यां में गेर के ल्याऊंगी मैं? होगी ना बिरान माटी पाछै। नहीं बेटा, तू किस दिन लेके आवै सै, वे भी हमनै उठा के ल्याणे हैं। जिब भी जावां, चाहे इब जावां, चाहे घंटे रुक के जावां। माँ, बात बातां में पेट कोन्या भरै, नरी चाह चाह पिए जाओ। देख क्यूकर जेब फुला लिया यो। आओगे इतना रोटी बणी पावेंगी, अर आके रोटी खा लियो। ए बेटी, तेरी सारी बात ठीक सै, एक कोपड़ी चाह की प्या दे, देही का कस्सा खुल जागा, अर तगाजे तै खेत में चले जावांगे, अर तगाजे तै हम ठाए ल्यावांगे भरोटियां नै, तन्नै जाण की जरूरत कोन्या। अच्छा, थमनै के सोची, ठा के भी मैं ल्याऊंगी? घणे नी नशे भावै हैं। अर असल में चाह का तो नशा छोटा होवै है। बुड्ढे, एक बोतल नी ल्या दूं तेरे खातर, कहंदा हो तो? ए बेटी। बेटी, हमनै तो कदे बोतल पिए ना अर देखी ना। रहण दे, रहण दे, सारी बातां का बेरा हमनै। कदे थम न्यू सोचते हो, अर थारे घर में ब्याही आ रही हूँ, अर थम दाबे रखोगे, ये सारे ढोल उघड़ रहे हैं थारे। ए बावळी, हमनै तो कदे ऐसा काम करया ए कोनी जो हमनै दाबा चिथी करके राखणा पड़ै। घणे सूधे हो थम ते, मन्नै तो बेरा ही कोनी था। दाब के राखां ना, तो जिस ढाल तेरी जबान चालण लाग रही है, या ना चालै। क्यां की जबान चाल गई मेरी? माड़ी मुंह संभाल के बोल्या कर, और टेम घड़ी भी देख लिया कर। चाल खेत में। और पहले भी तो करया करती, बेरा नी लुगाइयां का के टूट जा, बहू आए पाछै, मेरे तै यो ना बणै, मेरे तै यो ना बणै। इधर ही ना ला लिया कर, या के काम आओगी, न्यू जळेगी या लकड़ियां में। ठीक सै। ए, कोई ना बेटी, जावां हम, आण के रोटी खा ल्यांगे भाई, ना चाल बना के ल्यावां तो। गाल का घर सै। आराम दी लासी मांग ल्याइए किसे कती। इब भरोटे तो गेरो ना के 6-6 बजे सांझ नै। देवेंगी मैं गड्ढो प्यावेंगी थमनै। चाहिए इतना फिर चाह चाहिए, नहीं खड़ू दूध की। क्यों दिमाग खराब करने लग जाते तड़के। ए देश के बूढ़े तड़के 4 बजे उठ के खेत में जा कट। आ शर्म भाज री, कती पां ठा ल्यो, कती मसक मसक जावै हैं। इन्हां तो 12 बजे खेत में जाके बड़ेंगे, खा लिए खून। हाँ, बोल। किसनै सुणावै है? किन्नै सुणाऊं मैं, बूढ़ा बूढ़ी। ए बैरण। हाँ, कड़ै गए? चा ल्याई मैं तो माँ बापू खातर। जा लिया मैं तो, हो कुन्ना, बैठ। कड़ै गए? ले मन्नै प्या दे। माँ बापू कित गए, उन खातर लेके आई हूँ। माँ बापू का बढ़ जा मैं तू। जा रहे हैं, जब कह दिया खेत में गए भरोटे काटणे, बिठा ले ना सर पे। और मैं न्यू कहूँ, घणे उननै मुंह मत लावै और अपने सर पे मत बिठावै, अपनी कदर घटवावै तू इन्हां आले। इमे कदर के घटे थी, आपां ले आंदी दोनों जणी जाके, घर का काम तो हो गया था। हाँ, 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 घर का भी हम करां, खेत का भी हम करां। क्यां तै नौकरानी सां इस घर की? नौकरानी कोनी, बहू तो सां। तेरे में समझ कोन्या इब्बे। और जे ये हाल रहे ना, देखिए एक दिन तेरे इसी पाछै पै लात मारेंगे, सीधी बाहर पड़ेगी जाके ना, समझ में नहीं आगी तेरे। है क्यों डूबगी कती? है चासीली और होगी। के बोलण लाग रही है मंजू? अर तू छोटी सै, तेरे तै बड्डी मैं भी सूं। चाय की कही होगी, इब बना के ल्याई थी, पाणी वो रह इसका। के करे थी भीतर? फोन में बड़गी होगी। तो इतनी देर हो गई, क्या क्या करण लाग रही, ठंडी होगी या। बेबे बकवा राखी हूँ, के करूँ बता, खून पी राखी है। तू माँ बाबू नै न्यू क्यां तै बोल्या करे, हैं? इज्जत करया कर उनकी। बे ठीक भाई, आ, आड़ै बैठ। इज्जत। हाँ, ले बैठ गई। इज्जत करवाण के ना सही। या तो जितनी आगा काम करवाओगी ना, जब काबू में आवेंगे। आई, के कहण लाग रही सै? वो काम करण जोगे रह रहे हैं? हाँ, काम करणा बता, पाट रहा उनका। काम कर। गाला पाड़ दिया बेबे तन्ने तो। आज ती तो मन्ने कोन कही कदे काम की, अर तू तो कह लाई सै, अर तू काम बताण लागी माँ बाबू ते। जब बे तो सर पर चढ़ गया, मैं तन्ने काम की ना कही आज ती। बेरा है, ये मैं काम नहीं करेंगे। तू बिठा दिए उसती, नवा धवा के अच्छा सुथरा खाण ने दे दिए। तावली 10 दिन पाछे देख लिए, उनका लकवा नहीं मार जाता। बावली, सारी उम्र दुआई जाइए, फिर दुआई करे जाइए उनकी मालिश। किम्मे कोनी होंदा। काम करता अच्छा रहा करे माणस, ना तो हरी आवे, ना बीमारी आवे। तो हांड फिर काल लाग रे घेर के ना, वो थोड़ा है के? एकला हांड फिर तो कुछ ना होवे, जे देही नू मजबूत नहीं होई ना, यो बोझ का काम करवा कर थोड़ा घणा इन पे। और तू ही इनकी तो टेंशन लेनी छोड़ दे, इन्हें तो मैं आप देख लूंगी। और तू भी अपने काम ते काम रख्या कर, घणा मेरे ऊपर नजर मत रख्या कर तू। तन्ने रोटी ना देनी है ना, ना दिया कर, मैं आप दे दूंगी। क्या की रोटी ना देनी? रोटी पाऊंगी और आंदे उनका भोबा भरूंगी मैं। रोटी भी कोन पोई और तन्ने नुए भेज दिए वो। आए, किमे तो शर्म कर ले मंजू, वो भूखे गए, ना चा पी के गए बेचारे, क्यूकर रहेंगे वो? क्या था, बेचारा ना उनका किमे सै कोन्या। ए बहू उनके रही, बहू छोरे तो खेत में जावे रे। बहू साए तो कोनी। दुनिया के बुड्ढे जावे हैं, म्हारे न्याणे ना जांदे, ठीक सै ना? सोच लिया कर किमे। तेरी सोच तू अपना धोरे या चा की घूंट मैं आप पी लूंगी। घणी बरड़ बरड़ मत करया कर। और मन्ने के पी ले, छेड़ी कर रखी है ना पाणी भर की। अरे सुणै है के? ये लिकड़ दे हो तो। के हो गया? ये गंठे लाया था तेरे दिन ने। और मन्ने को था, किसा घर में कलेश हो रहा था सवेरे? के कलेश हो रहा सै? कदे सुक्की रोटी खाण देवे है के वा? के बात, इब के कर दिया? के कर दिया? इतनी रोटी कोन बन रही थी, ये बनाई सै मन्ने। और भूखे गए हैं माँ बाबू, खेत में भेज रखे सब रोटी लेण खातर। अरे खेत में भेज दिए? चाह तो प्याई होई किमे तो। वो जाण दे है के गेट पर नीचे तक किमे? अरे फिर बात तो कोन बहन, तू दे देती चाह बना के। मैं तो इतना बना के लाई ना, इतना तो खंदा दिए उसने। अच्छा। मैं तो नू कहूँ सूं ना, थाम इतना कह कोन सकदे के, समझा दे उसने, उसके किमे मान जा तो। अरे हम इतना कहूँ जद ना, जदों घरां पावे, 24 घंटे बाहर लिकड़या रहे है, किसे टाइम देख लो, उसे टाइम बाहर पावे है। उन्हें के घर तै किमे लेणा सै, ना उन्हें घर की टेंशन है, उसका लेखा तो घर में आग लागी जावे। अरे वो बात भी सही सै, लेकिन मामे ने भी कहा, उसने कोन के तू काम कुम कर ले, तू घरां रह ले, उसने सारी छूट दे रखी। वो तो देखी जावे, मेरे तो नू को है, अक इसने है ना आडे हाथा लिया कर बुड्ढा बुड्ढी ने, किमे काम धंधा लाग जाए और ना लकवा मारेगा इनके। सैनी बताऊं, ये तो घर का बेड़ा गर्क होगा एक तो। होगा के, वो ले आई तो, जै नुए चले गए तो। अरे मैं नू कहूँ था, खेत में गए, तू वहां तो भीतर ना आगी होगी, तू चली जांदी, बोल लेंदी माँ बाबू ने। के इस तो ऊपर मैं तो चाह बनाण आगी, घेर में जा रही थी। अरे मेरे तो पीछे जाके ने कर दिया यू कांड उसने। या तो भाई घर की डीसी बन गई। कल है ना, दो लोग देखेंगे, घर की बेइज्जती सै। अरे कहेंगे दो दो बहू सै, दो दो छोरे कढे हैं, और फिर भी ये लेट जा रहे हैं, जुआर बता। अरे ताऊ राममेहर का फोन आता, मैं तो रहा, मिला घरां के कलेश हो रहा, मैं तो बेरा कोनी के हो रहा के नहीं, मैं तो बाहर आ रहा। जा ली ना। बे जा तो की ये ठाडो ठाडो बोल रहा है। सही सै, नू कह्या करे। और म्हारे बाबू देख ले, कुआं भी नू कोनी कहंदे, भाई, मामे ने घरां दुखी राखे हैं 24 घंटे। ना भाई, म्हारा तो बहू है ना, इसी किसे कोनी, इतनी अच्छी बहू है। वो भी बेइज्जती कर दे अंडा के गामा में। अरे फिर म्हारा तो मुंह माथा फूक सका है। के? कि नू कहते भाई मेरी सेवा कोनी होती। हाँ, आके घर में और रोला बधा है ना। अरे फिर रोला बधा। वो तो नू सोचे है, आके बात नू की नू दबी की दबाई रह जावे, कदे तो सुधरेगी। कम ते कम नू देख ले, ये इज्जत करे है, जब बे सुधर जावे। अरे बात तो दबी की दबी रह जाएगी, लेकिन कुआं आ जाए, हाथ उठा दिया, फिर क्या कर लेंगे? या बात भी देखनी पड़े है। मैं आड़े सूं, इसा किमे कोन करण दूं। तू आड़ थी, फिर उन माँ बाप ने रोक लेंदी, तू इसी भी कोनी है। ना तो ऊंची ऊंची आवाज में पारले ने सुन गई, तन्ने कोन सुनी। ठीक सै, गलती तो मेरी है सै। अबे गलती अपनी ही रहेगी, अबे बड्डे हाँ। कोई ना, मैं आगे ध्यान रख लूंगी। तू के ध्यान रख लेगी? ले, एक काम, ये गंठे धर दिए। और कितने लेके आए हैं? ये धड़ी सै, 100 रुपया के दे था, मैं ले आया। जा, हाँ, करूँ मम्मी धोरे फोन फान। के हो गया? किस तरह पड़ी है? के पड़ी हूँ, के बताऊँ, ये जमा पेट में दर्द उठ रहा करड़ा। फिर कोई गोली दवाई ले ले, घरां ल्या तो रखी है। कितनी गोली दवाई लूँ, तो मैं ली थी मन्ने गोली। ए राम, एक में माँ बाप नहीं मानते। इब के कर दिया माँ बाप ने? कम तो के थे, बेइज्जती करवा रहे हैं हमारी, सारा थू थू करवावेंगे और के। इनकी भी बुढ़ापा में शर्म बाज रही है। नटदे नटदे खेत में गए सै, मन्ने को थी, मन्ने गोली ली सै, और 2-3 घंटे में मेरा आराम हो जाएगा, सांझ ने कटवा ल्याऊंगी मैं कदे। अरे लोग हांसी भी तो करवाणी है, न्यू बिना लोग हांसी भी कोनी हो ना। लोग न्यू भी तो कोनी कहंगे के देख बहू तो घरां बैठी है अर सुसरा अर सासू बाहर भेज दिए खेत में। इब मैं के करूँ आदमी, तू मन्ने बता दे, मेरा खोट बता तू। स्याणी। जब मेरा आराम हो नी, तो मैं इन्ने हाथ भी कोन लाण दूँ। मैं कही थी इन तै, मेरा क्याहें में खोट कोन्या, कदे तड़कै नू कहवै है, इब मैं तो बीमारी कोन्या लिकड़दी ना। काम तो मैं मिनटां का निमटा दूँ सारा। स्याणी, यो तो मन्ने भी बेरा है, काम की तो तू मशीन सै, इब के करे, हैं? करवा रही हो धक्के। बस स्याणा, पूछै मत ना। राम ने या मेरे गेल क्यों करनी थी? पेट का दर्द ठीक हो तो सर में हो जा, सर का ठीक होवे तो पायां में हो जा। बेरा ना आगे तो आगे बीमारियां ए का ओढ़नी। कोई ना, ले मैं तन्ने डॉक्टर के ले चलूंगा थोड़ी देर में। ना, ना, मन्ने कोन जाणा डॉक्टर के, मेरे तो जमा जहर भीतर हो रहा है इतनी दवाई खा खा के। तो नू घरां पड़े पड़े कुकर ठीक होगी लुगाई, खामखा घणी और बीमार हो जाएगी। हो जूंगी ठीक, किमे तो या मेरे टेंशन भी बैठ रही सै। तू क्यों बेमतलब में इतनी टेंशन लिया करे? टेंशन लेण ने मैं बैठा, भाई बैठा, और बाबू बैठा। करूं, कोई और कोन्या लेंदे। और वा तेरी भाभी, वा नू कह काम करण की मारी पड़ी, नू बता दे स्याणा, मैं काम करण की मारी पड़ी। उसकी तो शर्म भाज रही सै, शर्म कोनी आंदी। बता, बड्डी है, फिर भी कोन सोचदी, अगली बीमार सै तो किमे दुख दर्द ए होगा। इब नू बता, मेरे आण तै पहले भी तो काम करया करदे, इब मेरे आंदे ही से के हाथ ला लिए इनने। इब तू दिखे उसने काम करण आली, नू सोचा है उसका तो पेंडा छुट्या रहे अर सारा काम तू करी जावे। वा नू सोचा तन्ने बणा दी नौकरानी, अर मैं बणन कोन दूं लुगाई, टेंशन ना लेवे तू। बस मन्ने तो तेरा ही सहारा एक तू ए दिखे है, जो तेरी भी आँख उन कानी, उन्ने कानी होगी ना, अर मेरे प्रति आँख बदल गई, तो मैं तो जीते जी मर जाऊंगी। मन्ने तो किते भी सहारा नहीं है, ना किते ठिकाणा। स्याणी, टेंशन ना लेवे, मैं समझूं एक पति का धर्म के होया करे, हैं? अर मन्ने आँख बंद कोन कर राखी, मन्ने साफ साफ दिखण लाग रहा है कुण गलत करण लाग रहा है अर कुण सही करण लाग रहा है। तेरा भाई ने बहकाए जा हुआ, कदे तेरा भाई आके तड़कै तेरे ऊपर चढ़े। भाई तो सही रांड का गुलाम असली कुहावै तो। शर्म कोनी आंदी उसने, उसने कोन दिखदा सही गलत है। सही कहो तू, मन्ने तो तड़के का एक टुकड़ा भी कोन्या खाया, बोली कोन्या बनांदी, पो ले अर खा ले, के टूट रहे। देख लुगाई, तू टेम पर खा पी लिया कर, अगर तेरे किमे हो गया तो मैं क्यां का सहारा लागूंगा? बड़न भी कोन देती रसोई में, मैं के करूं? के बात है, नू कह क्यों कोन बड़न देंदी? इस घर की सदस्य हूँ। काम दिखे है, काम कर पहले। ठोकण ने तो तन्ने बराबर का चाहिए, और काम तो करदी नी, 24 घंटे बेड पर हो है। के करूं? तो कह दे ना तू, माँ बाबू ने कहो ना, काम करो तो बराबर करो, न्यू थोड़ी ना होगा कि एक पे सारा काम थोपी राखो। माँ बाबू किसे काटो नी तो सारे काम ठीक हो जा, माँ बाबू तो कोन्या बोलदे। या बात भी तेरी ठीक सै, माँ बाबू ने तो भाभी सर पे बैठा राखी सै, हैं? जब माँ बाबू ए समझदार होंदे तो आज ये काम थोड़ी ना होंदे घर में। समझदार तो बने ए कोन्या, ये पहले भी न्यू थे कि मेरे आए पाछे हो रहे? अरे पहले तो ये ठीक थे, तेरे आए पाछे इन्ने दिखगे बहाने, जणु या एकली काम करी जागी, अर इन्ने फड़लू का खाण ने पाया रहेगा। इसा काम ना कहूँ किमे बता घर में, अर दो दो लुगाई री, माँ री, माँ के, के बता टूट रही है बे। तो न्यू कह्या करे ना, हाथ पैर चाल ही जांगे, थोड़ा बहुत काम करी जागी तो। अरे माँ तो न्यू सोचा जमा ए बैठ जाऊं बंध की, माँ ने इब गाम में भेज दो बत्ते मारण ने, 2 घंटा भी ना आ जा तो। लोग आखिरी में घरां आके उलाहने दे के जावेंगे, अर तेरी माँ तो म्हारे घरां बैठी थी अर थारी बहू की चुगली करण लाग रही थी। सही कहो है स्याणा, चुगली बिना तो होती किमे काम ए नी। क्यों मुंह पे कह दे, पाछे तो कहंदी ए होगी। हाँ, तो जो मुंह पे कह दे वो तो सोच सकै पाछे के बेरा के चुगली और कर दी होगी। बस मेरे तो भाग ए फूट गए कती एक देखी तो, पर तेरे कानी लखाऊं तो न्यू सोचूं राम ने ले ठीक ए करया है, इसकी के गलती है बेचारे की। स्याणी, मैं भी न्यू सोचूं हूँ, तेरी हद छाती है, जै इसी कुसी आ जांदी ना, इब नी आपका झोला झंडा ठा के अर इब नी चली जांदी, आपके घरां कोई कोन डटे, तू ही डाट रही है इनका दंगल ने। सही कहो स्याणा। अरे छाती तो के होती, ये तो मेरा धर्म सै जो निभाण लाग रही हूँ। ये चाहे रो के निभाऊं, चाहे हंस के। कोई ना, ले मैं चाय बना ल्या दूंगी तेरे खातर थोड़ी। ओहो, जमा जी नी आ जाएगा, मेरे तो पेट ना। ले, बिस्कुट ले आऊं हूँ और चाय ले आऊं हूँ, थोड़ी खाओगी ना, हाँ, आराम हो जाएगा। नमकीन सी और ले आइए थोड़ी। ठीक सै। आई। कड़े सै पतीला, चाय बना दियो। देख, पतीला भी ना धो राख्या। न्यू कहेगी, सारा दिन काम ही मैं करूँ हूँ, शर्म भाज रही है। के हो गया? भाभी, ये कासण धोणे भी होया करे, जूठे कासण गाल देण लाग रही है, देखिए। तो झाड़ू काढ के आई हूँ कमरा में को। फिर ये भी धोणे जरूरी थे भाभी। तो ये भी धो दूंगी। और तू रसोई में के करे है? मेरी बहू खातर चाय बनाऊंगा। बीमार सै, तन्ने तो दिखे कोनी, तेरी तो छोटी भाण बरगी वा, तू तो शर्मा ले भाभी। इब ती तो ठीक थी, बाहर थी मेरे गेला, इब के हो गया उसके? इब ती के, सारी बात बताई थोड़ी जाया करे, पेट दुखण लाग रहा है उसका। फिर मेरे तै कह देंदा, मैं दे देंदी चाह बना के, के घणी बड़ी बात है यार। रहण दे भाभी, अगर तन्ने खुद तै दिक्कत तो बना के दे दे, कहण की जरूरत कोनी होया करे। सारी है ना, उसकी बातां पे भरोसा ना करे, समझाया कर उसने थोड़ी बहुत, बालक बुद्धि सै उसमें। भाभी, बालक बुद्धि वा कोनी, बालक बुद्धि ताम हो रहे हो। हम हो रे सां? और के? हमने के कर दिया इसा? भाभी, तू माँ बाबू की बातां में आ री होगी। क्यां तै? माँ बाबू ने इसा के कह दिया? और के, उसके पाछे लागे तो रहो है। वा तो बेचारी नू कही जावे, काम ना करो, काम ना करो, फिर भी लिकड़ के जाओगे। इसका मतलब मंजू ने सिखा दिया। ना भाभी, उसने कोन सिखाया, माँ बाबू ने तू सिखा राखी सै। माँ बाबू की उम्र है के खेत में जाण की, हैं? थोड़ी बहुत शर्म आवे के तेरी बहू ने, कोन आंदी? क्यों? काम करण तै के होया करे? काम करण तै कोई छोटा बड्डा कोनी होया करे। और या तो बात मैं कहूँ सूं, काम करण तै किम्मे कोनी होंदा। नू बहानेबाजी लेके कत्ती लोटेगी वा। बहाने के, वा रोज रोज लोटी रहे है, हारी बीमारी के बेरा कद हो जा। हारी बीमारी हो जाया करे, मैं मानूं इंसान में, लेकिन बता भी सका है। तो किसने बताओ? आराम तै पूछ। माँ मर गए, घर माँ मर गए। तो पूछण का तरीका भी होया करे, हट्टे उसने खाऊ पाड़ू रहोगी तो कुकर बताओगी अगली। अच्छा, खाऊ पाड़ू हम रे, हक वारो है म्हारे पे। ताम ही रहो। चलो, दाऊ पट्टी पढ़ा राखी, मैं नू कहूँ, वा तो समझदार सै कोनी, कम तै कम तू ए बण ले, यो घर बसा का बसाया रह जाएगा, जो करीब ती चाल रहा था। भाभी, मेरी लुगाई के बारे में एक शब्द भी ना बोले, मैं नहीं सुन सकता। मन्ने अपनी लुगाई पे पूरा भरोसा है। हाँ, मन्ने भी मेरे माँ बाबू पे भरोसा सै, मैं भी ना सुन सकती जुकर वा बोल रहा है उन्हें। तन्ने के बेरा, हम तो कद के माँ बाबू धोरे रहण लाग रहे, तू तो इब आई है भाभी। ओहो, सही कह सै, वा भी आड़े होई होगी फिर तो पैदा, है ना? उसने भी सारी बातां का ज्ञान सै। उसने तो सारा ज्ञान है भाभी, तेरे बेरा ना आँखां के कौन सी पट्टी अड़ रही है माँ बाबू के नाम की। माँ बाबू ने कौन खेतां में भेजा करे? जब दो दो बहू, दो दो छोरे रहे इस घर में, गाबरा में के थू थू करवा रखी उसने, नू बेरा सै। फिर उसने के धक्का भेजे थे? ये बात ने खुद जाओगे तो उसकी के गलती है? ओहो। दोनों बड़ मरगी वा तो बेचारी, एक बार जाओ तो कुआ, एक बार जाओ तो झेरा, बीच में मरागी उसकी। चल, वो तो अपनी मर्जी तै चले गए, कम तै कम रोटी तो दे देंदी ना बना के ने। अब वो भी कोन दे गई, मैं घेर का करण जा रही थी, भूखे गए सैं वो। अगले जाओगे, बताओगे रोटी पोणी है ना पोणी है, सवेरे सवेरे टिकड़ पात की छोड़ दे, फिर कोई खाओ कोनी। अच्छा। के फायदा हो टिकड़ा का, फिर तो हम तो बासी हो गए। रूखे मर मर कर नू को आके रोटी दे दो हमने बना बना के ने, तो उसने कोन दिखदी, अगर मैं रोटी भी बनानी हो खाऊंगी। तो बताना भी होया करे, न्यू भी तो बता दे, इब हम खेत में जावां भाई, आज तावड़ी रोटी पो ल्यो, वा तो सही कोनी, उनका भी मजा आवे। अरे तू सोचता क्यों कोनी उनकी खेत में? हाँ, तोड़ दे, इसने भी तोड़ दे, देखी जाएगी। टूट तो पहले ही रहा, तेरी बहू ने तोड़ दिया यूं। हाँ, सारे दोष मेरी बहू का नाम के लगा दो। ठीक सै, हम कुछ को लगा दे, चाय बनानी सही। चाय बनानी सही है, धो के दे दे, मैं आप बना लूंगा, मन्ने कोनी भरोसा आड़े किसे पे। आप बना के दे दूंगी। रहने दे। धोरा खड़ा हो जा, अच्छा ना लगता तू काम करता है। आज ही मन्ने करवाया के कै साल हो गए मैं इस घर में आ रही हूँ। रहन दे भाभी, मन्ने बेरा है ना। कसूता लुगाई का गुलाम हो गया तू तो। आज ही तो ना करा, तन्ने रसोई में पां भी कोन धरा, बाहर ते रुक्के मारा करता, भाभी यू ल्या दे, यू ल्या दे। भाभी, चाय बनानी हो तो बना दे, नहीं मेरे लुगाई के बारे में कुछ ना बोलना बेमतलब में, ठीक बना दूंगी, खड़ा हो जा, जा। रोटा ही सब ऊपर पड़्या था कड़ में, उठ्या भी कोन जाता रे। चल, चल, नोरा कानी। बुड्ढे, वो मेरी सासू कित गई? ए बेटी, वा तो उरे ही भाई, बुड्ढी कोन मर रही तेरी दादी, उड़े बैठण गई है लाडो। थारे तो कमीने नहीं पूरे होंदे, किसे टाइम भी काढ दिया हम तो घर तै कती। ए, उसते के काम हो गया, मेरे तै बता दे। हाँ, तू कर देगा उस आला काम? ए, उस आला काम क्यों ना कर दूंगा, कर दूंगा भाई। और हाँ, ठीक सै तो ये पकड़, पकड़, ये है मेरे लत्ते, और बाथरूम बैठ के ना, और सारा धो दे, और हाथ गेल धोने हैं, इनका रंग लिकड़ा है, कदे मशीन में पकड़ देना। बावली, तेरे लत्ते मैं धोंदा अच्छा लागूंगा के? इतना सुसरा हूँ, तेरे बाप बरगा हूँ। फिर बाप बरगा होगा ना, बाप तो नहीं ना। काम कर लिया करो, किमे करके खा लिया करो, ठाली बैठे कितना हो खाण ने। आए, करण तो लाग रही। देख, आज वो भरोटा ठाण लाग गया ना, उनके ट्रैक्टर मत धर्मेंद्र ले मत, और वो भरोटा ऊपर पड़ गया। ओहो। घणा बाहर आया था, कड़ में झटका लाग रहा, चाल्या भी ना जांदा। बड़ा ही बड़ा काम कर दिया था हमने तो। और वो थम लोग माँ, मेरे ताऊ सत्ते कहते हैं, 5 किलो घी ल्याके खा गए, हमने के बेरा पट्या, वो गचड़ गचड़, वो घी खा के भी थार में जान ना आई के? देखी, वो म्हारे खातर कोन ल्याए, तेरी बुआ के पुचाया था, उनके देणा कोनी, और पाछा पुचा देंगे, उनके देणा होगा जी। इब मन्ने नहीं बेरा क्या है, कहा ये लत्ते धोने पाने चाहिए मन्ने। बस। बेटी, देख, क्यों तू पाप में गलन लाग रही, और क्यों मन्ने गालन लाग रही? पाप में गल गई, मैं न्यू बता दे। मैं तेरे लत्ते धोंदा अच्छा ना लागू बेटी। अर देख, लत्ते कपड़े तो हमने आप धोणे चाहिए, बल्कि तेरी सासू अच्छे ना बताओ, कोए बाहर का देखण आवे है? हम ना बतावां के आगे भी, अपने जाके ने अर मार के पसारा, अर सारा ने बुरुश मार मार के सुथरे धो दिए मैले। मेरी लाडो, देख, ऊपर चढ़्या राम तो देखण लाग रहा है, इस भगवान ते डर ले, हैं? क्यां का डर ले है? घर में काम करती और भी डर लागे के थमने? ए बेटी, डर ना लागता, और काम होना है। बुड्ढे, जा तो राजी राजी मान जा, नहीं दिखा डोका, ये डोका गेला तेरी खाल तार लूंगी। ए बेटी, मन्ने तो तू भी दिखे है अर तेरा डोगा भी दिखे है, अर यो काम करना भी दिखे है बेटी। अर जे इस डोके का डर दिखे है ना इसा, तो काम कर लिया कर, ना कुहाया कर, ना बकवाया कर, ना सर में दर्द करया कर तू मेरे। ए, होण आला काम हो, वो तो कर भी दूं। ये सुसरा बहू के लत्ते धोंदे अच्छा लगेगा के लाडो? सुसरा कौन तू? बाबू सै। जब इस घर में आई ना, जब तने एक बात कही थी, अक बेटी, आज तो मैं तेरा सुसरा कोन्या, घूंघट काढण की भी काई जरूरत ना है। अर बेटी, मैं तेरा बाबू सूं। अरे वो बाबू कित गया? बुड्ढे, शर्म कर ले किमे। ए तो बाप ने बेटी न्यू ना बोल्या करे, तेरली बात मान ली, अक मन्ने तो तू अपनी बेटी मान ली है। ए पर तू भी तो बाप मान। मान रख्या बाप। खड़ा हो, चल, उठ, चल, खड़ा हो। इसी खोद मारूंगी, याद रखेगा। ए बेटी, कड़ में दर्द सै, कोनी उठा। तेरे कड़ में कितना दर्द होंदा तेरे, कितना दर्द होंदा तेरे? बावली, क्यों मारण लाग रही है? ले, लत्ते धोण की बात सै ना। हाँ, ले पकड़। रोंदा जा अर मेरे खबर ल्या, चल, सुथरे धो दिए रे। ठीक सै भाई, जिसे धोंगे उसे धोऊंगा। धोंगे धोऊंगा के? मन्ने बेरा है, जवानी पर बड़े मेरी सासू के लत्ते धो रखे, तन्ने सारे काम आवे हैं। जा तू ताल करके घर ने, मैं जांदे ही फेर कसिया पाड़ेंगी वे तो। ये माल कोन्या, बेरा कोन्या, उस तो रोटी दी है कि ना दी है। राम राम ताई। राम राम बेटा, ठीक सै? किसी बड़बड़ांदी आ ताई? ले बेटा, के बड़बड़ांदी आऊं थी, उनका बथेरी और का कोई मर गया था, उड़ै जाके आई सूं गोडा निभा के। हाँ, अच्छा। तू कित जा है? मैं तो किते कोनी, घर कान जाऊं था। अच्छा। अरे ताई नू बता, थारी इतनी ब्रांड क्यूकर हो रही है? यो अमित किमे कहंदा कोनी के, यो तो हमने पाल्या पोस्या और इतना बड़ा करया। बेटा, सारा खोट अमित का ही तो सै। जे अमित किसे काम का हो, तो क्यों ये दिन देखणे पड़े हमने? नू कह्या करे है, घर का लो खोटा होवे ना, किसने के दोष दे दिया? और पाल्या तो थमने, अर गुलाम बहू का बन रहा है, बल्कि तो थारी सेवा और करनी चाहिए उसमें बुढ़ापा में, और वो सेवा बहू की करण लग रहा है। बेटा, सेवा पाणी की तो देखी जा है, टेम पे जे टुकड़े खाण दे ने, घेटी ते तले किमे उतरण दे, वा ही बहुत सै। बस ये तो शुक्र है भगवान का कि बड़ने बेटे बहू ठीक सै, जे दोनों एक से हो जांदे तो इब ने तो हमने मरना ही पड़ा। काम तो बहू ने करना चाहिए, मैं खेत में थमने जांदा देखूं सूं। बेटा, जरूर पिछले जन्म में मोरनी का बाटा मार रख्या हमने, जो ये भोगने पड़े हैं, के करां? मन्ने तो किमे वो बड़ला छोरा तो सही लागे है, वो तो करदा होगा थारी सेवा, के वो भी अमित की ढाले है? ना, ना बेटा, मेरे बड़ने छोरे वर्गा तो किसे का छोरा सै ही कोन्या। अर भगवान लंबी उम्र करे उसकी, म्हारी उम्र भी उसे के ला दे। उसे के सहारे अर बड़नी बहू उसा के सहारे जिंदगी कट रही सै, नहीं तो इब ने तन्ने बेरा है ना, कद का ही मर मुरा लेंदे होंदे। फिर यो अमित थमने ताई किते ठा ठू के ल्या रख्या के, मन्ने इसा लागे है। किसी बावली बात करण लाग रहा सै। इब जे वाही बात है ना, एक बेल के फल लागे है ना, तो एक मीठा भी हो, एक कड़वा भी हो सै, वो ही सांग बन रहा है। ले, या तो बात सही है ताई, नहीं, मेरा बड़ा भाई ने देख ले, कितनी सेवा करा है मेरी माँ पे, एक भी काम बिना बूझे कोनी करा है। किते बाहर भी जागा, जब भी तो वो पूछेगा, जाऊं के माँ नहीं जाऊं। बेटा, किसने के दोष दे दिया? शायद म्हारे संस्कारां में किमे कमी रह गई होगी, जो आज ये दिन देखना पड़ रहा है। जे अमित किमे बोल जे, उस बहू ने समझा ले, तो बहू की के हिम्मत सै जो म्हारे सामी बोल जे या म्हारे तै काम करवा ले। थारे संस्कारां में तो के कमी रही होगी, बस नू कहा करे ना, बन्नो आएगी, उसकी चालेगी सारी। तमने तो नू बड़ना ती भी दिए होगी, इसे संस्कार इसती दिए होगी। हाँ बेटा, या तो सही कहण लाग रहा है, पर हाथ की पांच उंगलियां सै, पांचों बराबर कोन्या। बस होए सांग है, और के कह सकां हाँ, खुद की साथल उघाड़ां ने तो खुद ने ही शर्म आवे है, किसे दूसरे ने ना आवेगी। ले ताई, या तो कदे तै का चालदी आई है। हाँ तो बस फिर बेटा, किसने के कह दिया, नू सोचां हाँ, एक ना एक दिन समझेंगे, इनके भी अक्कल आओगी। ले बे ताई, मन्ने तो लगदा कोनी इनके अकल आवेगी, इनके बालक चिलक हो जेगे, फिर के गैल तै अकल आवेगी। रे बेटा, ये तो कर्मां के लेख सै, नू कह्या करे ना, कर्मां के लेख उघाड़ उघाड़ देख, आज म्हारे में आए हैं तो काल ने ये दिन इनमें भी आणे सै। ले ताई, ये तो कर्मां के लेख सै, ये जिसा करेगे उसा ए भुगतेगे। बस बेटा, उस ऊपर आले के सहारे हाँ, जुकर चल रही है गाड़ी, चलण सै। हाँ, जिस दिन वाही बात है, गोडे टिक जाएंगे, उस दिन थोड़ी इनकी फालतू सुननी पड़ जाएगी। नहीं तो भाई, मैं भी घरां जाके किमे समझाऊं तो फिर मैं भी छोटा पड़ गया, मेरा न्यू है कदे फिर मेरे ऊपर आ जाए। ना ना बेटा, ऐसा काम ना करिए ना, तू तो तेरी अपनी मर्जी ते जागा, अर काल ने वे सीधा नू कहेंगे, जरूर ये बुड्ढा बुड्ढी ने किमे कही होगी, जिब आके घरां म्हारे ताईं कहवे है। तो बेटा हाथ जोड़ू हूँ, ऐसा काम ना करिए ना तू। ना ताई, बल्कि तने क्यां ही चीज की टेंशन हो ना, तो बता दिए मेरे ती, मैं वो सामान ले आऊंगा, किमे जरूरत हो तो। अरे बेटा, क्यां की टेंशन होवे थी, क्यां की जरूरत होवे थी? एक बेटा ही कुपात्र है, दूसरा तो मेरा घणा ही सुपात्र है, हर चीज आगे तै आगे राखे है। ये तो बस ये बेटा बहू थोड़ा बहुत इन्ना हो जे है, इन्हें बिना कढ़ाई तो उनने मौका मिल जे है सुनाण का छोटनी ने। और ताई, ये जा अम्मी डांटे है, के वा के सुना दे। सौ बातां की एक बात सै, जिब औलाद काबू में हो ना, तो बहू अपने आप सही रास्ते चाल पड़े, उसकी हिम्मत कोन्या होंदी। क्योंकि मैं कहवा, फिर वाही बात है ना, बेटा ही काम का कोन्या, तो किसने के दोष दे दिया? और ताई, या तो बात सही है। जिब आपकी जाम में किमे ना सुने, तो वा तो बेगानी जाई है, उसने के बेरा, उसने के मतलब सै। जा अम्मी ते तो हमने सुनावा, किमे कहंदा नहीं, तो वा तो जरा सी बात सै, सुनावा ही की। ले बेटा, ठीक सै, जाऊं सूं घर ने, 2-3 घंटे हो गए गई ने, बेरा ना तेरे ताऊ ते रोटी भी पकड़ाई सै अक ना पकड़ाई, जाके देखना पड़ेगा। नू तो बडणी बहू सै, सारा किमे संभाल लिया, किमे दिक्कत कोनी आती। फिर भी तने बेरा है, जांदे चार बात सुनावेगी। या तो सही ताई, ले ठीक है ताई। जा, चले जा घर ने। ठीक। देख, अपना तो बेगाना नहीं। भाई, रुक, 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 रुक। क्या हो गया? ले मोटरसाइकिल तो मन्ने दे तू। अरे तू कड़े लेके जागा? अरे मेरे यार दोस्त की बर्थडे पार्टी है, उड़े जाना हमने। भाई बर्थडे पार्टी जरूरी कोनी, बाबू के कड़ में झटका रहा, वो दिखा के लेना है डॉक्टर ने। ले फंस गया बाबू के डोंडरिया में, मन्ने बेरा ए था किमे न किमे इसी बात पाओगी। बाबू कन कोन लाग रही गोली, बाबू काम तै बचण की कोशिश करण लाग रहा सै। अरे या बात सोच ले फिर तू, या बाबू के काम करण की उम्र है के? भाई बाबू के न्यारा काम करे है, दुनिया के माँ बाप काम करे हैं। जिस माँ बाप के बालक स्याणे हो जाए ना भाई, तो उसका हक बने बालकां का कि माँ बाबू की सेवा करे और उन्हें बिठा खुआवे। भाई, इबे इनकी उम्र कोनी हुई बैठ के खुआण आली। अगर बैठ के खुआण लागे ना, तो हाड गोडे जुड़ जाएंगे, कित्ते हांडण जोगे कोन रहेंगे। अच्छा रे, उम्र कोनी हुई है। अरे बाबू, वो चाल्या कोन जांदा, डोगा सा लेके चालण ला रहा है, गोड्डे पे हाथ धरे है। और माँ सारी हाण बीमार रही जा है। तो तू के चाहवे, जमा ए एक जगह ही बैठे रहे, उसते भी खूजा? अरे एक बात बता, आपां भी तो इन्हें पाले हां, हैं? और आपां कोनी सेवा कर सकते इनकी? तो भाई, सेवा करण का टेम होया करे, वाए बात तो तन्ने समझाण लाग रहा हूँ। जिद आदमी जमा ए खाटली में पड़ के रह जा, जिद सेवा होया करे। इबे तो चाल रहे हैं किमे तो। भाई, एक बात बताऊं, नू तो ये खाटली में पड़े भी कोनी, लेकिन तू घेर देगा। एक बात बता, इन पर घास के गद्दे उठे हैं, हैं? घास के गद्दे में कितना बोझ हो है? ओ भाई, घास का गद्दा लेण की कोई कोन कहंदा, काट के उसका रामफल वाला ट्रैक्टर में तो गेर सके हैं, के उसमें भी बिजली पड़ गई इनके ऊपर? अच्छा, इब ये घरां पे ब्याह दिए, ये बहू आ रही है, के काम करेंगी फिर? भाई, तेरे आली ने भेज दिया कर यार, मेरे आली तो बीमार रहे सै। अच्छा रे, तेरे आली बीमार रहे, के बात, तेरे आली का हाड पाट रहा है? 24 घंटे देखूं, कुआं कुआं किमे खांदी रहे है। हाँ, मेरी बहू का खाण पे देखी जाया कर, शर्म कर ले, तेरी बेटी समान सै वा, उस पर ध्यान रखण लाग रहा तू। भाई, एक बात तो मैं तो बेटी समान ही समझूं, लेकिन वा ना समझदी। उसने तो नू भी कोन्या बोलना कुकर हो है जेठ के स्यामी। हाँ, रहण दे, जगर तम बुलाओगे तो न्यूए होगा भाई। तम आगे ते सुथरे बोलोगे, जद्दे तो वा सुथरी बोलेगी, इब तो आगे ते खाड़ू पाऊ बोलोगे, फिर अगली कुकर बोलेगी भाई। एक बात बता भाई, जै इसे खाऊ पाऊ बोला हाँ, तो तेरे स्यामी कोन बोलदा मैं, हैं? अगर तो बड्डा हो, तू मेरे स्यामी बोलना रह, सोच ले तू। तो भाई, तू बुलवाण लाग रहा है धक्के तै, मैं मजबूरी में बोलण लाग रहा हूँ ना, मेरी के औकात थी तेरे स्यामी बोल जाऊं। एक बात है, इसमें के मजबूरी भाई? जब पार्टी में जाना, बस में चला जा, या मोटरसाइकिल बाबू बैठ के चला जा गैल ने। भाई, पार्टी में बस में भी चला जाऊं, लेकिन बस में जांदा सुथरा कोन लागे। सारे यार दोस्त कोई गाड़ी लेके आवेगा, कोई मोटरसाइकिल लेके आवेगा, जान बिना के साधन आओगे उड़े। और मैं उड़े बस में फिर उड़े जाके अगले धोरै फोन करूंगा, मन्ने लेण आ जा, सुथरा लागूंगा के? उसमें अपनी बेइज्जती सै। ना, या बात सही कह भाई तू, कि तू के सुथरा लागेगा? जब माँ बाबू के झोले पाटे रहे हैं, कुर्ते पाटे रहे हैं, और आपां गिरकाड़े पैरां हां, तो का अपनी के दिक्कत तो घटे है? माँ बाबू ने कौन देखा था यार? माँ बाबू ने तो देख दाख लिए बस, गई इनकी उम्र ढलगी, के जरूरी है? के उम्र ढलगी भाई? आपां कमावां हां इबे, अरे इबे या उम्र सै इनकी। आपणे तो कदे पाटे पहरण दिए थे के? स्कूल में ना जूते मड़े तड़क जांदे ना, दूसरे ला देंदे तो भी इनमें। तो पैर ले, खुद कोन पैरदे? मैं तो न्यू कहूं जींस पैर के चाल ल्यो जी, मेरे भामें तो, मन्ने कोई दिक्कत कोनी। अगले अगर पुरानी सोच में बैठे हैं तो बैठे रहण दो, कौन ठा देगा इनने? कपड़े के रुपये लागे भाई। अरे एक बात बताऊं, मैं तो दे भी दूं, लेकिन तेरे लिए बंदो हाथ में तो खोज ले माँ बाबू का। तो भाई, उन न दे पार पड़ जाएगी, घर में भी सौ खर्चे हो हैं, उनका भी तो देना पड़ेगा। बड्डा भाई सै, फर्ज बना है, रुपया घरां दिया कर, ना कि माँ बाबू ने। अच्छा, ये माँ ने रुपये कोन दूं, और ना मेरी बहू ने दूं, और तने दे दूं, हैं? तो भाई, माँ बाबू ने रुपये दे के के करेगा, उनने के करना है रुपया का? उन्नै दो रोटी खाणी है चैन तै बस, उन्नै कुण से आपके शौक पुगाणे हैं। भाई, उन रुपये की कदर सै, वो बचा लेंगे। अर जो थारे बरग्यां दे दिए ना, तो 2 मिनट में पत्ते धरेंगे, चटा देंगे। भाई, ये बचाण के चक्कर में ना हड्डी मुस जाएंगी, बताऊं, किमे खा पी लिया करो। भाई, देख बताऊं, उनकी सेवा करण में जो हड्डी मुसै ना, तो मैं मोस कै राजी सूं, लेकिन नू कोनी तेरी ढाल के पट्ठे बाहे अर मारया बाळां म्ह हाथ अर खींच दिया। तो भाई, नहांदा धोंदा भी सुथरा कोनी लागदा के तन्नै, भिखारियां की ढाल पाटे लुटे लत्ते पहन ल्यूं के? एक काम कर, ताळी दे दे अर तू जा, तन्नै जे जाणा है ना, चल्या जा तू, कोनी नाटदा तन्नै मैं, ताळी दे ल्या। ताळी तन्नै क्यों दे दूं? मोटरसाइकिल लेके जाऊंगा भाई, नू थोड़ी ना। मैं तन्नै साची बात बता दूं, मन्नै मोटरसाइकिल दे दे, अर मोटरसाइकिल में तेल भी कम है, तेल भी घलाणा इसमें। ओए, तेल मैं घला ल्यूं, 50 रुपया तेल घलाणा, बता, तेल खातर के बस में मेरे पे कोनी तंग होया जावे। भाई ठीक सै, ले जा, मैं तो पाले आले की मांग लूंगा मोटरसाइकिल, ले जा भाई। अरे भाई, मैं न्यू कहूं क्यों दवाई दुई खातर खर्चा लगाण लाग रहा है, किते नीम नाम होगा, अरे नीम के पत्ते खुआ दे इनकै, वे लागे, ये कोनी गोली देण जोगे। जब तन्नै सेवा ना करणी ना, तो मन्नै करण दे, ठीक सै ना? अर घणे भाषण ना दे, लेके खींच जे ना डंडे नै। बण ले तू सरवण, जा। हाँ, या मन्नै ज्ञान दे। उषा ए। हाँ माँ। देख, तेरी ताई नै यो सूट दिया सै, किसा है, देख के बता मन्नै। सूट तो सुथरा है माँ। ए, उनके वो बेटे के बहू का पीलिया आया सै ना, जिब मेरा भी एक सूट मंगवाया था उननै, बोले मेरी देराणी का भी मंगवा लियो। सुथरा है माँ, नू करूँ, काट के ना सीम दूं तेरा ना। ए बेटी, मैं के करूंगी? वो तेरी बुआ आवेंगी, उन्नै देणा काम आओगा। क्यों माँ, आण जाण में पड़ा रहेगा, अर मेरी बुआ तै तो घर धरे हो दे दिए, अर ना तो दुकान पर ले आके दे दिए, के जा। ए बेटा, मन्नै कित आणा जाणा सै, हैं? आणा जाण में क्या था माँ, कित जाणा कोनी पड़े? ए बेटा, जा राख्या सै, अर मेरा कोन्या जी करदा नै, ये इसे देख कढ़ाई आले सूट पहरण का। सूट तो सुथरा है, भारी भी सै। हाँ, अरे फिर इसे इसे पहर के या के गेला बाजेगी इब? बेटा, के बोलण लाग रही सै तू? सही बोल रही हूँ, ये सूट पहरण की उम्र सै तेरी इब? क्या तो ये माँ का क्यों रहा है? अगली का आया है, सिमवाओगी, पहरेगी या? फिर आया है तो बहू रही इसकी, इसकी नणद रही, उन तै दे दियो बता। बेटा, मैं तो पहला ही कहण लाग रही थी, वो तेरी बुआ आवैंगी, उन ताईं दे द्यांगे। मन्नै शौक भी कोन्या ये पहरण का। तो तू काम की बुड्ढी पड़ी है, मेरा पे नहीं तो। क्या था माँ, उनका दो बार का जी है, तेरा जी कोनी पहरण का? ए, पड़े ही धोरै इतने सूट है, कित चढ़ाण लाग रही थी गांडी पे। उनकै धोरै सूट कोनी, एक बुआ धोरै सूट कोनी। ए बेबे, ठीक सै, बुआ धोरै सूट है ना, तो मेरा पसंद है यो सूट, अर मैं सिमाऊंगी सूट नै। मंजू, तेरे धोरै भतेरे सूट धरे हैं, अर ताई नै देख कितने प्यार तै अपणे बेटे की ससुराल तै मंगवाया है। माँ का एक बड़ है, माँ नै सिमवाण दे सूट तो। क्या तै? ताई के म्हारी किमे लागती कोन्या? अक हम ताई के ना लागते किमे? मैं तै ना दूं यो सूट। कोई बात ना, घुलो ना तम, तेरा पसंद है ना, तू सिमवा ले। आहा, तन्नै तो आग लाई, इतना घर में कुत्ता नहीं बाज ले ना, इतना रोटी हजम नहीं होंदी थारै। क्यूकर बोलै है तू, एक सूट पे क्यों रोला करवाण लाग रही सै? सही बोलूं हूँ मैं, आंदे इस बुआ का हाथ में दिया है, न्यू नहीं मेरे धोरै आ जाऊं। क्या तै, तू कोई देवी सै जो तेरे धोरै पूजण जागी सै नै? घणी बकवास ना करया कर मेरे आगे, ठीक सै? 50 बै कह रखी, अपनी हद में रहा कर। बेटा। मन्नै तो नू सुणी थी तू बीमार सै, रुक जाए वहाँ। हाँ, बीमार सूं। अर तू तो चाहवै है मन्नै बीमार करना, पर तेरे कहे तो मैं बीमार होऊं भी। ना बेटा, कोई सा किमे बीमार कोन्या, तम घुलो ना, दाऊ सुथरी ढाल रह्या करो। ये तम रोज रोज की कलेश करो हो ना, मेरे तै कोन्या देख्या जा नै। यो कलेश तू ए तो करवा, बिघन की जड़ ए तू है। बेटा, इसा मन्नै के कर दिया? या बाहर खड़ी दिख गई मन्नै, तो मन्नै इसतै सूट पकड़ा दिया। इसकी जगह तू होंदी, मैं तो तेरे तै पकड़ा देंदी। रहण दे, रहण दे, मेरे तै आज तै ढंग सिर बोली तो आज कोन्या, सूट पकड़ाओगी तू। तू ढंग तै बोलण आले काम करै सै, सारी हाण तो इन्नै खाण नै रह सै, कदे टेम पर टुकड़ा देवै सै? तू बैठ के पूजा कर ले इनकी, तू खुआ दिया कर, कर लूंगी यार। तू किराए पे लेणी है बता, कर दिया कर इनकी सेवा। क्यों, तेरी सासू कोनी? ना, मेरी कोन्या। तो तेरी सासू है ना, तो सूट क्यूकर ले लिया? सूट पे तो मेरा हक है, सूट तो मेरी ताई नै दिया है। अरे या ना होती तो ताई क्यूकर देवै रे? तो सासू सै क्यों ना, मैं कद कहूँ मेरी सासू कोन्या या। उषा, तू तो डट जा, तन्नै तो सारी बातां का बेरा, समझदार सै ना तू। या क्या ना डटे, या तो इतना पंचायत नहीं हो लेगी ना, इतना कोर्ट ती मामला नहीं जा लेगा, इतना ना डटे या। या को पंचायत करे ना, कोई कोर्ट का मुंह देखणा ना हमनै, राम बचावै उन तै तो, तम राजी राजी रह ल्यो बस। ठीक सै, तो गोबर गेर आई थी? हाँ, गेर आई थी। हाँ, ठीक है, कर दी रहा कर, भलाई रहोगी तेरी सेवा। तू गोबर गेरण गई थी? और के करूं बेटा, राड़ तै बाड़ आच्छी। क्या था माँ, मैं मर गई, मेरे तै कह देंदी। ना, ना, नू ना बोले, एक तू ही तो सै, तेरे सारे हंस बोल के बतला ल्यां हां, अर यो टाइम पास होण लाग रहा सुथरी ढाल। के होण लाग रहा माँ? यो रोज का रोज डंडा घर में बाजै सै, के बरकत होया करै नू? इब छोड़ दे पंचायतणा। अपणा काम कर ले, तेरै तो बीमारी लाग रही सै, तो पड़ी रहो खाटोली में। मेरे तो मत भाई। अरे, चाबी नहीं आता है। ठीक सै बेटा, ये सूट ले जा उठा के, अर ले दे सुना। तू चल, चल, अपना काम कर। ठीक सै माँ। वो तो खोवै दो घर, झूठो खोवै एक घर। काम कर लिया करे। कड़े सासू का काख तळै बड़ी रह है। कर ले। चल। बेरा ना कद रांद कटेगी, किस घड़ी में मनहूस पैदा होई थी, अर इस घर में ल्या के पटक दी। जमा उलझ्या है जाए रे के दोनों। राम राम भाभी। ओहो, राम राम, बैठ जा। अंकुश, ठीक सै? हाँ, ठीक सूं भाभी। आज क्यूकर आणे हो गए? बस, मैं कहा, चालां ए ताई होर कानी, भाभी होर कानी। ठीक हो गया। ले आज। हाँ। आण की तो सोची, ना परणा होगा कोई ढाल लिकड़ जे है जणू, जाणता ही ना हो। बस भाभी, इब ठा ली, था तो आ गया, नहीं पहला काम होया करदे। हाँ, बढ़िया हो गया तो। हाँ। भाभी, ताऊ ताई नहीं दिखते, कित जा रहे हैं? वो बूढ़ा बूढ़ी तो जा रहे हैं खेत में, अर वा जा रही डंगरां आळे में, अर उसका लोग वो हांडदा होगा किते गट्टे भिड़ांदा, काम तो इन्ने सै ही नहीं। अरे भाभी, मैं भी न्यू ए चाहूँ था, तू न्यू ए मौज लेवै, खैंच के ले ताऊ ताई ने। ओ देवर, खैंच के तो बतेरे लेऊँ, के करूँ फिर, या वा इतने सै, इनके लगती है कोई ना माड़ी भी। न्यू तो ताई भी मेरी माँ का चुगली करदी हांडै है तेरी। चुगली करती हांडै है? हाँ, कि मेरे पे भरोटे ढुआवै है, गोबर गिरवावै है, सारे दिन बैठणे कोन देंदी, काम का लाई राखै है। न्यू तो बेरा था, या न्यू रोंदी हांडै है, पर न्यू नहीं बेरा था, इतनी चुगली करेगी। इब तो पक्का खैंच के ल्यूंगी, आण दे एक बर। चुगली तो देश भर की करी जा है, सारे दिन ओड़े कुआं बैठ जे है कने। बेरा है, बैठणा ही नहीं पूरा होंदा अगली का। के करूं फिर, ये कर्म फोड़ रखे हैं, ये तो भुगतने पड़ेंगे ही। कित बगा के आऊं इन्ने? तू तो आराम ते बैठी रहा कर, इन पर काम ले, इन पर भरोटे ढुआया कर, इन पर गोबर गिराया कर, वो सारा दिन बैठे बैठे वो ताऊ होका पी जावे है। के काम ल्यूं इन पे? एक माड़ा काम कंधे तो सारे गात न्यू कंबा ले हैं, जणू इनते तो बुढ़ा और इनते बीमार माणस एक भी कोन्या धरती पे। ये कंबा गात ने धक्के कमावे है, इबे तो इनकी उम्र है काम करण की, इबे के बैठ के खाण के है। सही कहवे है देवर तू भी, और या तो बात मेरे दिमाग में आई है कोन्या, बाकी खैंच के ल्यूंगी कम। काम तो तू आगे सारी जिंदगी करे ही नहीं की, ये बूढ़ी पे काम ले, ताई पे। लेऊं सूं ता देवर, काम भी बतेरा लेऊं, मैं के करूं, मैं तो दिमाग ते जमा आउट बना रखी हूं इनने। और वो अमित कित है? वो जा रहा है बेचारा, काम करने जा रहा है। एक वो है तो घर में काम करने वाला है, इन्हें तो ठागी का बैठ के खाण में स्वाद आवे है, इन्हें तो कचड़ कचड़ खाण चाहिए, नू ना देखे यो खाण ना आवे कित है। जब भी मैं सोचूं, वो इतना माड़ा कुकर हो रहा, और वो बडला तो जमा देही बना गया। हाँ, तड़के लिकड़ के जा बेचारा भूखा बना, सांझ ना आके बड़ा हांदे वा कड़े पावे घर में, के करे फिर बता। और भाभी, जमा बिरान माटी कर रखी है अमित की और तेरी तो। के करां देवर, किते राह घाट भी कोई ना, हमने तो रहना पड़ेगा इब आड़े ही, हैं? या तो बात सही भाभी। और तन्ने एक बात बताऊं? हाँ। या मेरी माँ का जिक्रा करे थी ताई। क्या कहा? 1 किलो तो चांदी है और 13-14 तोला तो सोना है ताई धोरै। भैया की सच्ची को है के? मैं के झूठ बोलूं हूँ तेरा आगे? इतनी टूम डाब रही है या बुढ़ी। जब ए वा बडली भाभी उसके पाछे पाछे हांडै है कि सारी मैं हड़प ल्यूं, मन्ने तो नू लागे असल में हड़प ए ली होगी। कर गई होगी वा तो काम ने, मैं भी कहूँ कि का, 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 मैं, मैं, और मन्ने के बेरा ये मैं, मैं क्यूकर हो रहा है? जब ये राखा है ये सारा सौदा हड़पण की वजह और मन्ने भड़काए जा है भाई, रोई मर जियो, खामखा ने गाल खाण लाग रही मेरे मुंह तै। नू सोचा कदे इन बेरा ना पट जे, जो इन बेरा पट गया तो आधा हिस्सा तो भी ताम ले लोगे। सही कहो है देवर। जब ये अड़काए रखा है तन्ने अर आपे तले तले। नू बता, ये बुढ़ी धोरै साचे है के इतनी टूम, कदे ऊं बहकाए रही हो? ना, साचे है, और के झूठ बोलेगी म्हारा है? हाय, मेरा आगे तो आज ती भी जिक्रा नहीं करया, चाला पाड़ गई बुढ़ी कती। तेरा आगे जिक्रा कुकर करे, तेरा आगे जिक्रा कर दे, तू ए ना ले लेगी। हाँ, मन्ने भी, मैं भी सोचूं, अक बुढ़ी आगे तो नू क्यां तै ना कहंदी, मन्ने के बेरा। ये टूमा का रोला हो रहा है सारा। अर वा आगे ते कदे चाह बना के दे, कदे ताती ताती रोटी पो के दे, कदे परांठे तार के दे। हाँ, अरे, सेवा ज्यादा ही करे है। टूमा पे जड़ बाजे सारी। अर तेरे ती नू भड़काए रखा, अर आप तले तले सेवा करी जा है। भड़काए के रखा, मेरा भी दिमाग खराब रह रहा है। आण दे आज, मैं करूंगी किमे न किमे जाप्ता। अरे तन्ने देख लेंगे खामखा ने, तू जा अपना घर। मेरा नाम ना लिए भाभी, कदे मन्ने और मरवा दे। तेरा क्यां का नाम ल्यूंगी बता, पागल सूं मैं। इब तो मैं आपे टोह ल्यूंगी, आपे देख ल्यूंगी इन्ने। ले ठीक है भाभी, मैं तो जाऊं था। हे राम, किलो चांदी, 18 तोले सोना, 18 का था के? भगवान, आज ती भी मन्नै भेद भी कोन्या कानो कान भी। मन्नै के बेरा न्यू टहल पा गावे इनकी। अर वा भी उड़ै का घेर का नाम लेकर गई थी, अर भाई रो पक्की सै खेत में जाई पावैगी, उनके पाछे पाछे गेल गेल ल्या। करणा पड़ेगा इनका तो जाप्ता, कड़ै उलझगी है। देख ले, नळकी आड़े छोड़ के गई थी, या आड़े पड़ी सै। और के आड़े समेटण आळा आवैगा को दूसरा माणस? दूसरा माणस क्यों आवैगा? तू थी आड़े, तू कर देंदी, वो काम तो कर देंदी। क्या है, तू करण लाग रही बेबे, मन्नै के जरूरत है बता करण की? अरे कड़ै चाल के जा रही थी, 2 घंटे हो लिए तन्नै जाई नै। क्यों, तन्नै नू कोन बेरा घेर का काम कितना हुआ है? अर घेर का के काम है? भरोटे ले आई हूँ ठुआ के नै। हाँ, इसे बात का तो बेरा था मन्नै असली का, जित यो काम चल रहा है, भरोटे हुए ना हम देइए। क्यां का काम चल रहा है और क्यूकर आवां भरोटे? ये भरोटे उन टुम्मा में आवे हैं, जुणसी टुम्मा पे तेरी नजर है। सच्ची बता, कड़े धरी है? क्यां की टूम है? कौन सी टूम? किसकी टूम है? बुढ़ड़ी वाली टूम है। तेरा एकली का हक कोन्या, मेरा भी हक है उन पे। तो फिर मेरे गेल क्यों खसण लाग रही है? माँ पे मांग ले, और मन्नै के बेरा टूमां का? अच्छा, वो आगे पाछे टहल बजांदी डोले है तू, बेरा मन्नै अच्छी ढाला। अच्छा, माँ बाबू सैं, उनकी सेवा भी कोन करां? ये सेवा टाइम पर रोटी कोन देवां के? ये सेवा वो कोना बजदी, ओ ये धन माया बजवा रही है सेवा। तू कर ले, जब तन्नै इतनी टूम दिखे तो तू कर ले सेवा, तन्नै कौन नाटे सै? तू तार की होगी धड़ में, कड़े धरी है, बस सच्ची बता दे, मैं कहूँ तन्नै। मन्नै आज नहीं पहली देखी हूँ मैं तन्नै। देखी हूँ के? क्या कित दाब री होगी तू? यू कर रहे हैं, ढूंढ ले। के आड़े दाबी है, कित बाड़िया का दर का ऐसा है। चाला सै, इतनी जबान लड़ावे ना, काम करया कर भज भज कने। आहा, काम करया कर क्या तै? काम के मैं कती ए ना करती, काम करया कर। तन्ने बात बात मारनी आवे सै, काम ना करना आंदा किमे भी। ना तेरी माँ बाप ने सिखाया किमे। घणी ओ बोलण की जरूरत नहीं है, मैं नू कहूँ उन टूमा का हिसाब दे दे, मन्ने कड़े धर रखी है तन्ने। कौन सी टूम है? मेरा तो इतनी नू ए नहीं समझ में आ रही, कौन सी टूमा की बात करा, मेरा धोरै किमे होगा जब देऊंगी ना तेरे ते। वे दादा लाई टूम जो म्हारी सासू धरे बैठी थी, और वे दादा लाई टूम जो सासू पै तै तन्ने ली है, अर तू धरे बैठी उन्ने। दादा लाई टूम है ना, चाहे तो बाबू धोरै होंगी और चाहे माँ धोरै होंगी, मेरे धोरै कोना किमे भी। माँ ना रखे। मेरी ये टूम माँ धोरै धरी है, मैं क्यों लेऊंगी उनकी टूम? के टूम ले आई थी तू? बेरा मन्ने जिसी टूम ले आई थी, पर मेरे धोरै तो चाहे एक तिल्ली दई हो मेरी माँ ने, दई तो थी। हाँ, तिल्ली दी हो। मैं बेबे, मेरा दिमाग मत खराब करे, पहले बतेरा हो रहा है। देखे, मन्ने फिर और काम बतेरे हैं। तो कर क्यों ना ले जाके ने? दवाई लेने जाना, मन्ने उनका हिसाब दे दे। तो तू मन्ने बेच के दवाई ले आओगी के? जाग लिया दवाई। हाँ, बेरा मन्ने इस बात का तो। हाँ, जदे तो उन टुम्मा पे कुंडली मारे बैठी सै। 1 किलो चांदी थोड़ी कोन्या, और 18 तोले सोना। तावली सी हिसाब दे दे मन्ने। आए, 1 किलो चांदी, 18 तोले सोना, मन्ने ही कोन बेरा, तेरे तो कौन कह गया? कौन बता गया नी, कौन बता, मैं लाऊंगी सारा ने। जा तो उन टुम्मा का हिसाब दे दो, ना तो देख लिया, अच्छी बात नहीं होंगी। ए बेबे, तन्ने पाया जा ना, जब आधी मेरे ते भी दे दिए। अच्छा, आधी के भरोसा बैठी है तू? तू सारी दाबे बैठी है, मन्ने अच्छी ढाला बेरा है। ए मेरे धोरै कोनी, अगर टूम होंदी तो मैं इनकी सेवा करूं और के? तू सच्ची बतांदी होगी। मैं झूठ बोलूं तेरे ते? और तेरे ते झूठ बोल के मन्ने मिलेगा के? बाकी तन्ने मेरे ते सच बोल के भी के मिलेगा? आधी टूम तो मिलेंगी। आधी उधी मैं ना दियो, कदे नु बन रही हो ना। ठीक सै। आके मेरा गितनिया ने। छोटी बहू सूं मैं इस घर की, ये ढूंढ तू ले लिए, टूम मैं ले लूंगी, ठीक सै? चल, टोह तो लेवाऊं ना। आप टोह लूंगी मैं, कान कर ले, चल। टोह दे ले आ। ले लिए ना, मेरी तलाकण, मैं दूंगी तन्ने टूम। क्या कही? कुछ ना, मैं टूम ले रही है क्या तू? ए, मैं तो इसने कहूँ थी, मन्ने पानी सुनी थी कि मैं, मन्ने कान तो घणा सुनया करे। तेरे तो कान घणे बाजा सा जब सुना है तन्ने। बाजते कोने मेरे, मेरा और भी किमे बाजा है, और मेरी हथेली भी घणी खुजा है, और पाँव में 6 नंबर की चप्पल भी खुजा है। वो टूम मिलेंगे, जाई तो खुजावे है तन्ने। हाँ, खुजावे है। अपना काम तो काम रखा कर, समझ गई ना? ठीक सै। हाँ, घणी टूम टामा के उसमें मत बड़िए। और तन्ने जिक्रा करया, मन्ने तो बेरा भी कोन था घर में इतनी टूम सै। मैं बता दी है मन्ने, जे इसा मांगण की सोची ने, सारा कुण मन्ने जहर की गोली खवा दूं। ए बुआ, तू जा, मन्ने को लेना। बकवास करे। ले ली ना, पाऊंगी तन्ने घर में टूम। और मन्ने न्यू बता दे, तू इस घर में पैदा हो रहा है या तन्ने रेल में तो ठा के ले रही तेरी माँ? के हो गया इसा? इस घर में ही पैदा होऊंगा और बाहर तक कितना आया करे? न्यू बताइए। फिर घर में पैदा हो रहा है तो तन्ने नू कोन बेरा के तेरा घर में टूम ठेकरी कितनी सै? टूम ठेकरी कित सै? घर बनाया जिद माँ नू कह थी, सारा घर पहला गया। बाले बनावे था हमने, पूरी 1 किलो चांदी, 18 तोले सोना धर रही है तेरी माँ। पागल है के, तन्ने किस तै बता दी? मतलब, मेरी बात पे तन्ने यकीन कोन्या के? अर मन्ने है ना पक्का विश्वास, वा बड़नी दाब रही है सारा। तन्ने के बेरा, तू नू ए झूठी सोच रही है मन में। झूठी कोन्या सोच रही मैं, मन्ने सारा बेरा है, ज्यूकर वा आगे पाछे हांडे है माँ बाबू के। अर मैं सही कहूँ स्याणा, तड़के उठ जाए और उन टूमां का हिसाब ले लिए तू। किसी ने जिक्र भी करया होगा तेरा आगे? मेरा आगे उठदी ही बात आई है और मन्ने पक्का बेरा इस बात का। जिक्र चाहे किसे ने ना करया हो और किसे ने करया हो। स्याणी, या तो घणी बड़ी बात लुको रे माँ बाबू अपणे तै। हाँ, लुको रे, जब तो तन्ने पूछूं मैं, कदे रेल में तै ठा के ल्या रे हों तन्ने। ना स्याणी, रेल में तो कोनी ल्याए ठा के, कागजां में भी मेरा नाम आ रहा रे। तन्ने आज ती फेर या बात देखी कोनी कि तेरी माँ धोरै कितनी टूम सै? ना, मन्ने तो कौन दिखावै था, पाछे भाई का ब्याह कर दिया था, फिर तो भाभी है सारा। हाँ, वा भाभी है, वा भाभी नू ए तालवा जीभ ला रही है, वा घाट कोन्या है, कदे तू नू समझदा हो उन्हें। मैं समझ गया, जिद्दे भाभी माँ की चमची बणी हांडी जा है, अर भाई सरवण बण्या हांडे है। हाँ, माँ माँ की चमची नी, बाबू की भी जमा। मैं तो घालूं तो उसती घेर में अर पावै वा खेत में, बाबू और के पाछे पाछे वा न्यू हांडे है वा। वो न्यू कोनी हांडदी, वो लोभ हंडवा रहा है ना, न्यू सोचे सारी टूम उनके कब्जा में आ जा, लेकिन लुगाई या बात होण कोन द्यां। ना स्याणा, इब नू बता, अपणे के तड़के बालक ना होवेंगे? क्यों कोनी होवेंगे? अपणे के बरतण ने कोन चाहिएगा के रुपया धेला, टूम? आजकल तन्ने बेरा है, सोने बिना तो के है। माँ बाबू ने शर्म कोन्या आंदी, एक ने तो बोच रहे हैं काख में अर एक के मार रखी है लात। ये गलत बात सै ना, भेदभाव करण लाग रहे। बता, भेदभाव करणा बणे है के यार? पाछे न्यू कहे, हम तो खूंटियां भी कोन सुहांदे, कुकर सुहावेंगे बताइए। फेर इब नू बता स्याणा, इस बात का राह घाट लिकड़े किमे? राह घाट के लिकड़ना है, सीधी माँ तै कहांगे, टूम द्यो म्हारी। नाटै है कती वा बड्डी, अक माँ तो कोई टूम ले कोन्या रही, तन्ने कौन बता गया, कित्ता बता गया? अर मैं उरा ना आई ना लिकड़ के बात करण उसतै, वा बरड़ बरड़ करे थी, मन्ने सुणै थी पक्की, धरवा ए रही है टूम। धरे रही होगी यार, वा तो नाटेगी, न्यू सोचे सारी उसे के कब्जा में आ जा और देणी भी ना पड़े। न्यू कब्जा ना होया करे स्याणा, दो भाई होंगे ना तो दो हक तो होवे ही होवेंगे। तो के हक क्यां तै करवाणा है, सारी आप ही लेवांगे, क्यों खामखा इन आधा के बैरी बनाण लाग रही है? सही बात सै, ले ल्यांगे, सारी लेवांगे, के जरूरत सै? इब उसके तो इतनी भी आई कोन्या, मन्ने के बेरा, सारा दिन हांडे जा तेरी माँ, कदे भी नू नी कहवै अक री माँ, तू नू मत हांड्या कर, नू मत जा कर, नू कहेगी, "ठीक सै माँ, हांड्या, घूम्या।" ए मन्ने के बेरा, ये नू टहल बाजण लाग रही सै। टहल के बाजण लाग रही है, मेरी माँ तो घणा भेदभाव करण लाग रही है। बेरा है, जिद मेरा ब्याह होया ना, मेरा तो आड़े गोद में ही करवाया था, प्रोग्राम तो थारा ही कर राख्या था, और भाई का ब्याह करया ना, जिद तो पूरा गाजा बाजा कर राख्या था। बोल्या, "बेटा, रपिये कोनी, तेरा आला न्यू ही करणा पड़ेगा।" फिर? जिद तो न्यू कहो थे, अगर मन्ने पहली बेरा होंदा इतनी टूम धरी बैठे हैं, और न्यू करण लाग रहे मेरे गेला। फिर देख ले इब तू, इब तो मेरे कहण की जरूरत भी ना रही, इब तू अपनी आंख्यां ही देख ले, जब तेरे गेला शुरू तै ही भेदभाव होण लाग रहा है। और देख, उसने तो काम घर तै बाहर ना लिकड़न देंदे बडले ने तो, और तन्ने तड़के काढ दे अर सारा दिन भूखा बाणा उड़े, पीसे कमा के ल्या, ये तो बर्तन न थ्यारे न तो गचड़ गचड़ ही मेहनत चाहिए कोन्या न्यू। अक ले बेटा, तू बाहर तै काम करके ल्या, ले हम सारा लावेंगे। ए क्यों डूब गए कती, नास जा रहा है। स्याणी, क्यां ने सारा लावैं थे, लाडला तो वो हो गया। मन्ने तो सही में तू कहण लाग रही के इनके तू जाम्या कोनी, मन्ने तो सही में न्यू लागण लग गया, पक्का मैं कह तो इनके पैदा कोनी हो रहा होगा या किते तै ठा के ल्याए होंगे, जिद्दे तो इतना बड़ा भेदभाव करण लाग रहे। बता, कौन माँ बाप इसे होया करे जो अपने बालकां में भेदभाव करया करे? माँ बाप ने तो बालक बराबर होया करे। के करां स्याणा, मर आगी चुगुर दुखी, ना हम दवाई ना दवांदे हों, हम किमे खाण पीण की चीज ना ल्यांदे हों, हम रसोई का खर्चा ना चलांदे, जब तो म्हारे ते कंधे भी आच्छे लागे। स्याणी, ज्यादा इज्जत दे दी ना जिद्दे तो अपने सर पर चढ़ गई ये। अगर शुरू में ये तो इनने इतनी इज्जत ना दी होंदी, ये सही आंगलियां पर राखे होंदे ना, तो आज ये बात कोनी होंदी। खांच के राखणे थे ये। और स्याणी, दबे बात कोन बणे, मैं बताऊं, सीधी मुंह तू देखिए, तन्ने चाहे लठ ठाणा पड़ जियो बराबर में, टूम नी छोड़नी ना। स्याणी, मैं अपणा हक तै पाछे कोनी हटूं कदे। हाँ, तड़के ही होंदे और टूमां का हिसाब ले। ना, तड़के ही हिसाब हो जाएगा। ठीक करा दे, भला होगा तेरा। देख पसीना में क्यूकर नै चढ़गी मैं तो सारी। लेकर आ। माए, ए माँ, माँ, चा पी ले, ले, खड़ी हो। माँ। माँ तो मर ली। सुणो हो के? कड़ै रह गए, आ जाओ एक बार। क्या हो गया? क्यों चिल्ला रही है? देखिए माँ उठदी ए कोनी, के हो गया? माँ सुत्ती होगी। माँ ए, हे माँ। स्याणी, माँ तो कोनी रही दुनिया में। माँ कोनी रही? डॉक्टर तै फोन करया कि नहीं? मैं तो चाह देण आई थी, मन्नै इब संभाली सै। डॉक्टर धोरै फोन करके के करोगे? न्यू कह्या तो पूरी हो ली। फिर स्याणी, माणस मुणस कट्ठे कर ले। मेरी बात सुण ले पहले, माणसां नै तो बाद में बुला लेंगे। छोटी बहू नै बेरा लाग रहा सै, टूम की टूम काहल काहल लाग रही थी वा। पहले तू टूम नै काबू में कर ले, फेर ले आइए। माँ का मरदे तेरै के याद आ गया? अरे स्याणी, टूम तो अपणे धोरै सै ही नै, ये तो लोक दिखावा डोंडरे करणे पड़ेंगे अभी नै। टूम का हिस्सा भी तो होगा, दो हिस्सा में बटेंगी वो। तन्नै बता तो नहीं दी? हाँ, मन्नै बता दी। माँ, टूम दुआ दे इनकी। टूम दुआ दे इन पै। माँ। भाई, माँ तो माटी हो ली। माटी हो ली? हैं? न्यू क्यूकर? यूं क्यों हो गया? माँ! ए माँ! क्यों डोंडरे खिंडाण लाग रही सै? हैं? हाय, पहले टूम तो दे जाती। माँ, मरना है तो पाछै मर जाती, कम से कम टूम तो दे। देख ले। देख ले स्याणी, माँ की कोई टेंशन कोनी नै, टूमां की टेंशन है सारी। मैं भी कुकर को दे, तू पहले टूम दे। अरे, के कहो थी तू कल? अक टूम मेरे धोरै कोन्या। बोल बाली में टूम दे दे ल्या के नै, मन्नै सारी बात सुण ली है तेरी। ए बोडिया, म्हारे धोरै कोई टूम टाम कोनी। घणा स्याणा मत बणै ताऊ, मन्नै सारा बेरा पट गया। संदूक की तली में धरी सै, जेठ सै ना तो जेठ की ढाल रहो, मैं फूफा बनने की कोशिश ना करै। ओ भाई, एक काम कर, तू एक काम कर, बुआ नै ना फोन करके कह दे, अर मामा धोरै फोन कर दे, मेरा तो ठांदा कोनी मामा फोन। क्या खातर फोन कर दूं भाई? अरे बाबू नै ले आओगी बुआ, गाड़ी कर लेगी। भाई, बाबू पाछै आओगा और माँ तै दाग भी पाछै ही दिया जागा, पहले टूमां का हिसाब होगा। भाई, टूमां टामां के हिसाब होता, म्हारे धोरै सै ही कोनी भाई कोई भी टूम। भाई। कोनी। ए, झूठे लोग लुगाई, दोनों नै पुलिस बुला के नै और अंदर करवा दूंगी, थमनै मारी है मेरी सासू। हाँ, टूमां के उसमें। अर तन्नै रे, तन्नै के करया? बहुत जुल्म करे थे, मन्नै भी बेरा सै। बड़ी स्याणी ना बणै। किमे जुल्म करयो? मारी तो कोनी, या तन्नै तो मार दी सत्यानाश। हाँ, मन्नै मार दी, मैं तो चाह देण और आई थी। हाँ, तो पता चाह में मिला रखा हुआ किमे किमे, खागी मेरी माँ नै। अरे चाह तो पी कोनी। साथ में रोटी भी इसनै दी थी। हाँ, पक्का उसे में मिलाया किमे। जा तो टूम का जब थमनै मेरे पे भरोसा ही कोनी था, तो बणा बणा के दिया करो। क्या ना बणावां थे, वो टूम तो तू धरे बैठी, जा तो काढ ले टूमां नै। भाई। फिर भी। मेरे धोरै कोना टूम टाम। अरे कोनी कोई टूम है, तो मान लो किसे की बात यार। भाई, तो हम बात करण लाग रहे थे, हम आड़े सुणन लाग रहे थे, दूर बंदा रहे थे। अपणे कानां सुणी हमनै, हम पागल कोन्या। अरे फिर बाबू आ जाए, बाबू नै बेरा टूम कड़ै धरी है, वो दे देगा थाम नै। ओ भाई, पागल ना बणा, फद्दू समझ रहा क्या हमनै? ये तो पागल हो रहे सैं, गाम राम नै इकट्ठा कर ले, दुआ दे। ओए, इकट्ठा बनियो आड़ै, और ना किसे नै बड़न देवां, पहले टूमां का हिसाब होगा। भाई, लाश घरां अच्छी कोनी होंदी। तो भाई, तू न्यू ए चाह लाश बाहर जावे, इस तै आच्छी टूमां का हिसाब कर दे ले। स्याणी नै के समझाऊं? इब मैं म्हारे धोरै कोनी ना, मामी नै बेरा क्या का? ओ भाई, ले, भाभी, संदूक की चाबी दे, हम आप काढ ले। हम आप तो ले आके चाबी दे। तो संदूक किसा रोला मचा रहे हो? ताई की आसंग कोनी के? भाई, ताई की क्या आसंग होती? ताई तो पूरी हो ली। अर ये न्यू कहै, पहले टूम दो, टूम सै ही कोनी। सै क्या तो कोनी, हमनै अपणे कानां सुणी, बकवास करण लाग रहे। अरे भाई। हाँ, चार चार कान लाग रहे सैं, सुणी थमनै। पूरी बात बता दो ना, होली के थमनै मैं। अरे, अरे बेशरमो, कम तै कम इस लाश की तो इज्जत कर लियो, पहले तो करी कोनी। टूमां पर रोला मचाण लाग रे। मचावांगे, इब्बे के सै, इब्बे और नी, घर में तो एक आधी लाश उठेगी, तेरा टूम नी लिकड़ लेंदी। तन्नै थोड़ी सी भी शर्म कोनी के, गाम में तमाशा दिखाण लाग रे, आड़ै लाश पड़ी है। ओ पहलवान, बड़ा फालतू ना बोल रहा है, ठीक सै ना, म्हारे घर का मामला आप सुलझा लेंगे। अर रही बात टूमां की, अरे एक काम कर, म्हारे धोरै सै टूम, कोनी देता ना। अरे ताऊ तू तो यार के कोन दे है? सेवा करी सै, थमनै क्यां की टूम देऊं? थारे कितने ज्वार के परोठे ना मंगवाए थे। ज्वार मंगाई है ना, तो दूध तो तू ए पिया करदी कचड़ कचड़। हम बेरा पट गया मन्नै, या सेवा किस मर्ज में होई सै, सेवा करी सै तन्नै। हेलो। अच्छा। हाँ बुआ, मेरी माँ है ना, पूरी हो ली, और तू गाड़ी करके ना मेरे बाबू नै जल्दी लिया। बाबू नै लिया, बुआ के, चाहे तो किसे नै बुला ले, जब तक टूम नहीं आ लेंगी ना, जब तक दाग कोन्या देण द्यां। खा के मरेगी क्या उन्हें? खा के मरूंगी कत्ती, लिया जा तो टूम ना, अच्छी बात नहीं होंगी। तो जा रहा है वो भीतर, खा के मर जा, जा। और रही बात टूमां की भाई, हम कोनी देवां, एक तर ला। न्यू क्यूकर ना देओ? हाँ, ये क्यों खामखा बदनामी करवाण लाग रहे हैं? लोग न्यू कहेंगे, छोटा भाई नै बड़ा भाई पै हाथ ठा दिया। अरे ये हाथ बंध रहे कोनी, कदे न्यू सोचता हो? ये तो हाथ बंधे रहे हैं, तेरा गात देख ले, जो एक मुक्का लग गया ना तो गोलियां। अच्छा, हम तो खामखा आए फिर, मैं तो भाज के बड़ रही इस घर में, जै एकली सब क्या है, नन्नी गल जाएगी यार। बाज कली बन रही है। पहले ये कली बकवास करने की जरूरत नहीं है। हैं? रहो भाई।